जय जोहार, जय सतनाम संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला लेके चलथन घर के अंदर। तो ये देखा संगवारी हो, जहाँ बाबा गुरु घासीदास जी की गद्दी रखे हवय, वो दीवाल के पीछे भाग हरे। ये देख ला, जहाँ नमी हवय, जहाँ गुरु बाबा घासीदास जी की गद्दी से, गुरु गद्दी के पास दीवाल से पानी निकलत हवय। तो ये वो जगह हरे, जहाँ बाबा जी के स्थान हवय, जहाँ पानी निकलत हवय। तो ये वाला पीछे भाग, जहाँ नमी लग गे हवय, टीवी वगैरह हवय। अउ ओकर बाद आप मन ला अंदर थोड़ा अउ लेके चलथन। तो ये वाला जो हवय, वो बाबा जी के स्थान हवय। तो आप मन ला पूरा दिखाबो, दर्शन भी कराबो। तो ये बाबा जी के नरियल फाटा रखे हवय। तो ये देखव, बाबा जी के कलश जलत हवय, अउ कलश के जस्ट पीछू में बाबा जी के चलचित्र टाइप से दिखत हवय। तो यही वो दीवाल हरे, जहाँ बूंद बूंद करके अमृत धारा बहत हवय, अउ बाबा जी की गद्दी वगैरह रखे हवय। तो ये गद्दी के पीछे देखो संगवारी हो, पानी निकलत हवय। तो आप मन दर्शन करो फिर। पानी जमीन के नीचे तक आवत रहिस, तो यहाँ पे कुंड के बना दे हवय, ताकि पानी बाहर मत जाए।